बहुत कमाल के होके वाला बा। काहे कि भैया हम ऐसे करल बानी कि में जितना भी कास्ट वालो ज्यादातर नया कास्ट वालो पावर स्टार पवन भैया के साथ। तो भैया रहो सके बतला दी कि सुनामी जैसा हरर गंगे के ट्रेलर के बीच में एक पावर स्टार पवन भैया का गाना रहा है। जी हाँ, अभी फिलहाल के डेट में भी हरर गंगे के हर तरफ भैया चर्चा चल रहा बा। तो वही के बीच में एक पावर स्टार पवन भैया के लोकगीत आ रहा बा। आगे रउआ सबके बतला दी भैया यसी फिल्म यूट्यूब ऑफिशियल चैनल से भैया ई गाना आवेला बा। जी हाँ, तो रउआ सबके वीडियो में पूरा डिटेल से बतलाएम कि ये गाना में के कास्ट कैले बा। तो हमरा वीडियो बनाए बानी तो भैया वीडियो के लाइक और चैनल को भैया सब्सक्राइब जरूर कर दें। तो फर्स्ट में भैया रउआ सबके बतला दी कि गाना के टाइटल बा आज धरती पर उतरल बा चांद। जी हाँ भैया ई गाना जौन की रउआ सबके सुने के मिली तो सबके याद हो कि पवन सिंह के एक और गाना बा आज धरती पर उतरल बा चांद ए दादा। भैया पुराना सॉन्ग हो गया, फिल्म का सॉन्ग रहे जो उनकी उमे एक्ट्रेस बारी अक्षरा सिंह। लेकिन भैया ये गाना में रउआ सबके सिमरती सिन्हा जी देखे वाली बारी। आगे भैया रउआ सबके बतला दी कि ये गाना के गले पावर स्टार पवन भैया और उनके साथ में डालिया चक्रवर्ती। जी हाँ, जो उनकी भैया पावर स्टार पवन भैया के साथ में पहली बार इनका गाना आ रहा बा। आगे रउआ सबके बतला दी भैया कि ये गाना के लिखले बानी सचिदानंद और भैया में म्यूजिक दिले बानी गुरवंत सेन। तो भैया ये गाना बहुत कमाल के होके वाला बा। काहे कि भैया हम ऐसे करल बानी कि में जितना भी कास्ट वालो ज्यादातर नया कास्ट वालो पावर स्टार पवन भैया के साथ में। तो भैया रउआ सबके ये गाना 9 अक्टूबर के सुबह 7:30 पर रउआ सबके ऐसी फिल्म्स चैनल पर रउआ सबके देखे के मिली। तो प्लीज रउआ सब ये गाना के जरूर सपोर्ट करें और जरूर प्यार दुलार देम। और गाना भैया बतलाम कमेंट करे कैसन गाना लागल।